नमस्कार सांग मैंने जय जगन्नाथ मु स्वागत कर आउ एक नुआ ब्लॉग को आज बाड़ी के आसी देखा आसतु आम बाड़ी सब कौन कौन लगाई किसी तो लगाई आम बाड़ी केमती देखा आसतु यहाँ आम बाड़ी एटी आम गेलु तार खेल आरंभ कर देची मामा खेलुच ना कौन खेलुच कौन खेलुच माटी खेलुच तो से माटी खेलुच कहल यहाँ आम बाड़ी तो एमती आम बाड़ी व्यू बाड़ी तो किसी लगा है तड़ा तुड़ी है लगा जीव आम बाड़ी चारिपटे पूरा बिल आम सुंदर सुंदर फूल गछ भी है कौन खाइला यहाँ आम सान बापा बाड़ी कौन लगे सब तली पकई कौन लगे मुझे जाने कि लगे आम बाड़ी पाखे ये सुंदर धान गछ बिल धान तो पाची आसला आपण धान पाचिला कि नहीं कमेंट कहे आम बो ये जाल काठ भांगा लगे जो मानकर गाँव में होती से जाल काठ से टाउन होती से जाल काठ गैस रोषे करते ना बो टाउन मानकर से जाल कंचा अच्छी बोधे से साप अच्छी पलि आस फूल छिड़ाती बरा मामा पूजा हम फूल छिड़ेबू नहीं मामा ठाकुर को दबा बाड़ी के आसला मैंने फूल छिड़ा लगला मामा ने एकड़े अने हसीदेल हाय करदेल मामा फूल हाय जय जगन्नाथ बापा जेहेतु नहांती बो एठी काम कर सब बापा काम जाइछंती एठी किस लगे बो केतरा पोहा लगे 30 टा लगे हमर अधिका लगा जाए मतलब पानी सुविधा नहीं से कम लगा तो आम बाड़ी किसी लगा है आम बाड़ी जदि आपण मानक भल लगे ताहले लाइक शेयर सब्सक्राइब करने को भूलिबेनी गला को जय जगन्नाथ।